नौ ना नहीं धनो ब्रश कर दे तो नानी की ब्रश करे दे ताहले एक कांदू कौन भाई मत खुआबनी तू मत मत खुआबनी आ मत खुआईदेल मत खुआईदे मत खुआइलनी मत मत गोटे खुआईदे आ आ आ तू केते चालाक तू बहुत चालाक हैं तू सेमती ओल्हे की पड़े आसचु आ तले पड़बुनु हैं कौन कौन गोटे धरुची जहाँ धर सागे सागे पाटी भीतर पसईदेव मामा तो किसी खाइबा को दौनी ना कौन धन ए सुंदरी ए सुंदरी तू कौन खाऊचु चल जीवा छात उपर के जाके आसिया लंडन जीव जा जा लंडन में भूल के आसिया पड़ी जीव धन बागे की हौ जेबे पड़ो देखिबो तो पिठी रे मध्यम बाजिबो हमें लंडन जलजे कुछ खोपड़ी एबे कहउदिला से डरी की रही छी मो नानी गाड़ी चलाउची धर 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 ये बा घुई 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 एमती ले नबा तू एटा को धर एमिति धर एबे आज बाबरी आ तते भल लागुनी आस पळैया आ ये तो बोलुची आसे मो धन बुल्लुची ता रिएक्शन ता देखे आ देखो देखे आसे आ नहीं बुल्लु टिके जिब्बी बेरी ओ भाई को लेके लंदन आसे आ ए देखो पळेली धना मु जाउची बरी जाउची जा तो टाटा कर देला नानी भी टाटा कर देलु मो कान कुंडेलुनी सोईबु ना कोन कुआड़े माड़ी चलीचु मैडम बोपालो बा नानी रो गाड़ी सेटा बापा केते स्पीड रे नौचु धन ता मुंडो बुलेबो थाओ थाओ डाकलु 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 आ आसे धना आ आसे आ आसे गोला बरी बस टिके खेली बदन ना आ मो धना आसीबनी आमे खेलु छु आ आ आ
ସେଟା ଡାକୁଛି ଆ ଆ ବୋଲି ନା ପାରା କାଇଁ ସେଇଠି ପାରା ବସିଥିବା ସେ ଜାଣିଛି ତାକୁ କହିବାକୁ ପଡ଼ିବନି। ପାରା ସେଇଠି ବସିଥିଲା କୋଉ ଉଡ଼ିକି ପଳେଇଲେଣି। ବଢିଆ ବଢିଆ ପାରା ବା ସେ ବସା ଭାଙ୍ଗି ଗଲା ଆଉ ଭଲ ଲାଗୁଛି। କେତେ ଗେଲ देखी देखी हाँ तू राधा तू कान्हा हाँ तू राधा तू बाटलो मुझे कांदुजी तू राधा तू बाल गोपाल तू ना को तू बाल गोपाल देखलो जियो केमती बुलुचे मुझे कहली धन चाले गाड़ी बुलिया संगे संगे ओल्हे पड़ला ଆସ ଏବେ ତୁ ଡାକେ ତ धन आसिलु आसे आसे ପଳେଇଲା ପଳେଇଲା आसे आसे ଡାକିବି टिगरी मामा मुन्ना जतले भौणी को कहली नी तू राधा से ना एमती मो ऊपर पूरा सोई पड़ला आ बाल गोपाल कहला को माने हसिला माने खाली कुरुलीला हां କଣ ଖାଉଛି ए भाई सुत्ता खाइलानी ସୁତା ଖାଇଟା ଆଉ କିଛି ଖାଇବୁନି ତ ରାତିରେ ଏଇ ଗୁଣ୍ଡି ତୁ କଣ ଖାଇବୁ ରାତିରେ ଏଇ ଗୁଣ୍ଡି କଣ ଖାଇବୁ କହ କଣ ଖାଇବୁ ସୁନ୍ଦଲି ଏ ଧନ ତୁ କଣ ଖାଇବୁ କହ अट्टा चकुली ଅଟା ଚକୁଳି हां ଅଟା କୋଉଥିରୁ ତିଆରି गोहा मोर अरे ଚାଲ ଯିବା ବନେଇଦେବା ଟିକେ ଆଉ ମୁଁ ଯାଇ ତାହେଲେ ଅଟା ଚକୁଳି ବନେଇକି ଆସୁଛି मामा रे को पानी दादा ଦେଖି ରାଶି ପକେଇକି କେମିତି ଗୋଟେ ପିଠା କରୁଛି ଏ ଦେଖେ का पानी ତୋ ପାଇଁ ଭଉଣୀ ପାଇଁ ତୁ ଖାଇବୁ ତ मते बढ़िया लगे कौन करछु ଏ ଭଉଣୀ ଟିକେ ଖୁଆଉଛି ବା ଏ ଆଉ ଖାଇକି ସବୁ ଶୋଇପଡେ ସେ ବି ସେଇଆକୁ ଖାଇବ केमती खाଉଛି कुन्नी पिलाटा पूजा ନୂଆ ଜିନିଷ ଖାଇଲେ ତାକୁ ଭଲ ଲାଗେ हम्म ଓଲୋ ଓଲୋ ମଧୁ ନା अरे बता कुछ छतुआ सकाळ देलु जो नुआ हे सब बाहर करतला पास्ता खाइबो देखलो हाथ ଦଉଛି ନେ ଖାଇବୁ ନେ ଅଟା ଚକୁଳି ଖାଇବୁ ନାନୀ କି ଏମିତି କରିଦେ ବଢିଆ ଲାଗୁଛି ବୋଲି କହିଦେ ନା ନାନୀ ଟାଟା କରିଦେ ଆସୁନୁ ଖାଇବୁ ଶୋଇ ପଡ଼ିଲା हे भगवान दोनों ଶୋଇ ପଡ଼ିଲା ଖାଇଥାନ୍ତା ରାତି 12ଟାରୁ ମୋତେ ଡ୍ୟୁଟି ପକେଇଦେବ ଆଉ ରାତି 12ଟାରେ ମୋତେ ଡ୍ୟୁଟି ପକେଇବ ହଉ ହଉ ସେ ସବୁ ତୁ ଆସିଲୁ ଖାଇବୁ ଆସେ ଆସେ ହଁ ଆସେ ହଁ ଗୁଡ୍ ନାଇଟ୍ ଆମେ ବସିକି ଖାଇଦେବା ଆସେ ଚକୁଳି ହେଇଗଲା ବସେ ଦେଖିଲୁ କେମିତି ହେଇଛି ପିଠାଟା କେମିତି ଦେଖାହେଉଛି ବଢିଆ ଦେଖାଯାଉଛି ଟିକେ ଖାଇଦେ ଭଲ ଲାଗୁଛି ସେ ବଢିଆ ଅଛି ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଏଥିରେ କ'ଣ କ'ଣ ପକେଇଛି କହିବି କ୍ଷୀର ପକେଇଛି ଚିନି ପକେଇଛି ଲୁଣ ପକେଇଛି ପାଣି ପକେଇକି ଗୋଳେଇ ଦେଲି ତାପରେ ତାପରେ ପକେଇଲି ଧଳା ରାଶି ବୁଲେଇ ଦେଲି ହେଇଗଲା ଆଉ କଳା ରାଶି ନାହିଁ କଳା ରାଶି
ଗୁଡ୍ ନାଇଟ୍। ଭଉଣୀ ମୋର ଶୋଇ ପଡିଛି ଆଗୁଆ। ହଁ ଖାଇନି ତୋର ରାତି 12ଟାକୁ ପୁଣି ଡ୍ୟୁଟି ଆରମ୍ଭ। ଭଉଣୀକୁ ଖୁଆଇବୁ ପୁଣି ଛତୁଆ ଆଣିକି ରଖିଦେଇଛି ଖୁଆଇଦେବି ଆଉ। ଭଲ।